नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के मोर एक नवा ब्लॉग मा। त संगवारी हो, कैसे हो आप मन? सब बने बने हो नी? आशा करत हूँ आप सब जन बने बने हो, कुशल मंगल हो संगवारी हो। तो आज हरे परघौनी, त अभी जात हन परघाए बर। तो मतलब दूल्हा दुल्हिन आगे बारात से काली के, और अभी हमन जात हन संगवारी हो परघाए बर। तो परघाने वाला मन चले गे, हमन लेट हो गए, लेट से उठेन ओकर सेती। तो चलो हमन भी चलथन, काबर हमन कुछ ज्यादा ही लेट हो चुके हवन। और मैं रेडी हो चुके हूँ संगवारी हो, मैं कैसे लगत हूँ कमेंट करके जरूर बताहू। एती पोछा पानी हो गए है, तो चलो चलथन हमन ह सबके सब माई पिल्ला, हमन दू चार झन बाचे हन संगवारी हो, हमन गेच नहीं हवन। और ये अभी जात हन। चलो। ओकर मोजा का संगवारी हो, मोर ममा के मोजा गमा के मिली, तुमन कमेंट करके बताओ। चलो चलथन, माई पिल्ला बाचे न हमन चार पांच झन, तो चलो ओती आगे जात हन संगवारी हो। ये हमन परघाए बर आ चुके हवे और हमन थोड़ा लेट हो गए रहे हवन। आप मन देख सकथो, अभी हमन जात हन संगवारी हो अंदर। चलो अंदर चल के आप मन ला दिखात हो। संगवारी हो, यहाँ पास मामा और मामी के पूजा पाठ करत रिहिस, मतलब हमन परघाए बर आए रहेन संगवारी हो, त एकन जैसे टिकावन होथे ना, वैसने टाइप के पूजा पाठ और टिकावन वगैरह चलत रहिस हवे। त अभी सब झन ह एक एक करके, एक एक करके लाइन वार पूजा पाठ चलत रहिस हे। त चलो आप मन आगे के व्लॉग ला देखो और एंजॉय करो। एमन हमला छोड़ के आ गे रिहिस हवय। मैं का बताऊँ, हमला छोड़ के आ गे रिहिस, हमन अभी आवत हन, अंदर से नहीं आए। नाचत नाचत जाबो। नहीं, नाचत नाचत जाबो ना। आबो, आबो, जाबो, जाबो। चलो संगवारी हो, बने रहो, हमन ह टिकावन वगैरह चलत हवे। अभी घर जाके मतलब टीका वगैरह चलत हवे। अभी पूजा पाठ करत अभी। और बड़े दरानी जेठानी कैसे वो फुल मॉडल रेडी सेडी और लिपस्टिक लगा के नहीं यार, कैसे खड़ा हो गया आज? हाँ, नाच, तोला नाचे बर तो खड़े कर वहाँ। बादे मन ओती खड़े हे, फिर बाजा पार्टी, और दूल्हा दुल्हन, और एती जनता। जय। त संगवारी हो, यहाँ पास हमर मन के अत्याचारी नचई चलत रहिस हवे। माई पिल्ला हमन अतना नाचत रहे हवन, पूरा नाचत नाचत घर तक गे हन संगवारी हो। एती फुल मस्ती चलत रहिस। हमन ओकर से पहले उतना डांस नहीं करे रहे हन शादी भर में। ओकर वजह से परघौनी के टाइम हमन बहुत ज्यादा डांस करे हवन। आप मन ह देख सकत हो हमन के डांस वीडियो ला। त चलो संगवारी हो, आप मन ओरिजिनल वॉइस के मजा लो और बाकी पूरा वीडियो ला देखो, स्किप झन करहू। और मोर वीडियो पसंद आई त लाइक, कमेंट, शेयर करे बर घलो झन भुलाहू। और मोर चैनल में नवा हो त सब्सक्राइब घलो कर दू संगवारी हो। त चलो संगवारी हो, आप मन आगे ब्लॉग ला देखो कंटिन्यू। संगवारी हो, त हमर मन के तो चलत रहिस हे फुल मस्ती और नाच गाना। काबर गड़वा बाजा के नचाई बहुत मजा आथे संगवारी हो। जतना डीजे नहीं बजा पाए, जतना धुमाल नहीं बजा पाए, उतना गड़वा बाजा में मजा आथे संगवारी हो। काबर कई कइसे रहिथे कि धुमाल में तेहा ओकर बीट्स ला मिला नहीं सकस, और डीजे में तो खैर अच्छा खासा ही डांस हो जाथे। बाकी जो मजा गड़वा बाजा में आथे ना, वो मजा कुछ बाजा में नहीं है संगवारी हो। तो आप मन एक बार जरूर कमेंट करके बताओ, गड़वा बाजा में आप मन ला मजा आथे कि नहीं आए ओला, और कौन कौन ला डीजे में आथे और कौन कौन ला धुमाल में मजा आथे, तेला कमेंट करके जरूर बताओ। अक्सर लड़का मन ला धुमाल में ज़्यादा मजा आथे संगवारी हो, मैं ऐसे सुने हौं, काबर मोर भाई मन भी ऐसे हे कि बोलथे धुमाल में ज़्यादा मजा आथे ऐसे करके, लेकिन सबसे ज़्यादा मजा गड़वा बाजा में आथे संगवारी हो, काबर पूरा शादी भरे गड़वा बाजा बाजथे। डीजे अउ धुमाल के का हवय, धुमाल ला तेहा 1-2 घंटा के लिए लगाबे, लेकिन गड़वा बाजा ला ते पूरा 3 दिन के शादी तो पूरा तीनों दिन बजाही तोर गड़वा बाजा वाले हा। ते जब चाहे रात के 2 बजे भी उठ के बजवाए ल बोलबे तो बजाही संगवारी हो, और बहुत अच्छा तरीका से बजाथे। मोला तो बहुत पसंद आथे गड़वा बाजा नाचे बर, ओकरे कारण हमन फुल डांस करत रहेन संगवारी हो गड़वा बाजा में। आप मन ह तो देख ही सकथो मोर ब्लॉग के माध्यम से। त आप मन ला कइसे लगथे गड़वा बाजा के डांस, ओला कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। मोला तो बहुत पसंद आथे। तो मोर वीडियो ला आप मन ह कहाँ कहाँ से देखत हो, ओला कमेंट करके बताहू संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आप मन भी ओरिजिनल वॉइस के मजा लो और देखो मोर वीडियो ला आगे, अब मजा आने वाला है आप मन ला ब्लॉग में। संगवारी हो, यहाँ पास मामी के welcome के लिए पूरा तैयारी हो चुके रहिस हे। आप मन देख सकथो, पूरा फूल से ओकर मंडप तक सजाए रहिस हे संगवारी हो। मोर मौसी हा, आप मन ह देख सकथो। ओकर बाद मामी, मोर नानी, मौसी मन ह सब दुल्हिन के स्वागत करिस, यानी मोर मामी के स्वागत करिस हे संगवारी हो। गृह प्रवेश होइस हे ओकर। तो आप मन ह देख सकथो, अभी मामी ह कृष्ण भगवान जो बाल गोपाल रथे, ओला लेके आए रहिस हेवे अपन मइके से, तेकर पूजा करत हे। फिर मामी अउ मामा के गृह प्रवेश के कार्यक्रम चलिस संगवारी हो, त आप मन ह देख सकथो आगे। त चलो संगवारी हो, आप मन ह देखो। और ये मोर बीच में प्रॉब्लम हो गे रहिस संगवारी हो, मेन टाइम में मोर स्टोरेज एकदम फुल हो गे रहिस हे, वीडियो के लिए बिल्कुल भी जगह नहीं रहिस हे। मैं 10 जीबी स्टोरेज खाली करके गे रहेंव संगवारी हो, लेकिन मोर स्टोरेज इतना फुल हो गे रहिस हे कि मैं वीडियो शूट नहीं कर पात रहे हवं। बहुत कम कम क्लिप ला शूट कर पाओं संगवारी हो, और डांस के वीडियो बहुत सारा शूट हो गे रहिस हे, ओकर वजह से स्टोरेज ऑलरेडी भर चुके रहिस हे संगवारी हो। ओकर बाद मैं शूट नहीं कर पाए हूँ। जितना भी शूट होए रहिस हे उतना मैं क्लिप ला डाल देहूँ संगवारी हो। त आप मन आगे देखो संगवारी हो, काबर फुल मजा आने वाला है अभी फिलहाल। और आप मन ह, चलो संगवारी हो, आप मन आगे के वीडियो ला देखो, त बने रहो आप मन ह ब्लॉग में कंटिन्यू। और देखो हमर वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर जरूर कर दो संगवारी हो। चैनल में नवा हो त सब्सक्राइब कर दो। चलो संगवारी हो, बने रहो आप मन ब्लॉग में। जय। दूल्हा दुल्हन के एंट्री होगे संगवारी हो, आप मन ह देख सकथो। परघौनी होगे हवे, परघा के ला डले हवे। अउ ए कना भी मउर सोंपही संगवारी हो। संगवारी हो, त यहाँ पास मोर नानी हा, मोर मामी और मोर ममा के मउर सोंपत रिहिस हवय। त आप मन ह देख सकथो व्लॉग के माध्यम से। काबर में अभी एक ही चकन मेन जगह स्टोरेज फुल हो गे रिहिस संगवारी हो। ये बार बार क्लिप एकदम बंद हो जात रिहिस हे, मोर एकदम रोना आवत रिहिस हे कि मोर वीडियो कैसे शूट नहीं होत हे इसी करके। तो चलो संगवारी हो, आप मन आगे देखो, आगे तभी और ये हंसी मजाक होनेच वाला हवय। संगवारी हो, अभी मउर सोंपत हवय ए कना मामी, हमर नवा मामी के, देख सकथो आप मन ह। तो संगवारी हो, यहाँ पास होत हे अभी धरम टीका चलत हवय संगवारी हो, आप मन देख सकथो। अभी ये दे हमर छोटे मामा मामी मन ह, ये दे, अब ये दे हमर जनता पार्टी मन ह खड़े हवय। अब अभी चलत धरम टीका कार्यक्रम। देखो। त संगवारी हो, अभी मम्मी ह धरम टीका के लिए, मतलब धरम टीका होथे संगवारी हो, तेकर लिए टिकावन टिकत रहिस हे। अउ मोर मम्मी ल कहत रहे हों कब के कि मोर फोटो खींचना है, फोटो खींचना है, इसी करके, तो सुनत नहीं रहिस हे। तो बार बार ओला मैं अउ कैमरामैन वाले भैया एकदम चिल्लावत रहे हवन, "केती देख, केती देख," ऐसे करके, लेकिन ओकर ध्यान ओ तरफ रहिस हे, तो सुनबे नहीं करत रहिस संगवारी हो। हाँ, तो फिर हमन एकदम चिल्ला के बोले हन, तब सुनिस हे। त ममा मोर देख के हाँसत रहिस हवय संगवारी हो कि चिल्लाए हव ऐसे करके, मतलब चिल्लाए हव, जोर से चिल्लाए हव कि देख न ए तरफ ऐसे करके। तो मोर ममा हाँसत रहिस हे संगवारी हो मोला देख के। त एकर बाद मोर मौसी मन करिस संगवारी हो। अभी मोर बड़ी मम्मी अउ मम्मी ह टिकावन टिकिस हेवे। अब मोर छोटे मौसी, दोनों मौसी ह टिकावन टिकही संगवारी हो। त मोर आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस हे, ओला कमेंट करके जरूर बताहू। अउ मोर ब्लॉग पसंद आइस होही त लाइक, कमेंट, शेयर जरूर करहू। अउ मोर चैनल में नवा होहू त सब्सक्राइब कर दू संगवारी हो, अउ बेल आइकन ला घलो दबा दू, ताकि मोर नवा नवा वीडियो के अपडेट आप मन तक मिलत रहे। त संगवारी हो, त चलो मिलथन आप मन से नेक्स्ट ब्लॉग में। अभी तो छोटे से क्लिप एक ठो और बचे हे संगवारी, आप मन ओला देख लो, ओकर बाद आप मन से नेक्स्ट ब्लॉग में मिलबो संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सांप चलत संगवारी हो, देख सकते हो कि लड़ई के लड़ा होथे गांठ खोले बर। ये दे।